उप मुख्यमंत्री अरुण साव ह अपन विभाग के अधिकारी मन संग करिन हवे समीक्षा बैठका। किहिन कि विकास के फायदा गांव तक पहुंचाना हे जरूरी। उप मुख्यमंत्री अरुण साव ह लोरमी में अपन विभाग से संबंधित अधिकारी मन के समीक्षा बैठक लीन। ए बैठक में अरुण साव ह किहिन कि लोरमी के लोगन मन ला बुनियादी सुविधा उपलब्ध कराए बर उनकर विभाग के कर्मचारी अधिकारी मन ला तत्परता के साथ में काम करना हे और लोगन मन के समस्या ला भी जल्द से जल्द हल करे के प्रयास करना हे। एकरे से विभाग के प्रतिष्ठा बढ़ही और अधिकारी कर्मचारी मन के भी सम्मान बढ़ही। उनकर कहना रहिसे कि लोरमी के कामकाज ला देख करके दूसर जिला, तहसील और विकासखंड के अधिकारी मन ला भी यही सबसे प्रेरणा मिले, ऐसे उदाहरण पेश करे के जरूरत हे। उनकर कहना रहिसे कि यहाँ सिंचाई, घरेलू उपयोग के क्षेत्र में पर्याप्त बिजली उपलब्ध कराना फिलहाल सबसे बड़ी प्राथमिकता हे। श्री साव ह जिला खाद्य अधिकारी मन ला किहिन कि अचानकमार क्षेत्र में बारिश के दिन में पर्याप्त राशन के भंडारण करे जाए, काबर कि वहाँ दूर दराज के रहने वाला नागरिक मन ला कतको घांव तेज बारिश के सेती राशन कार्ड रहे के बाद भी अनाज नहीं मिल पाए। ऐसे में ओमन के सामने भोजन के समस्या हो सकत हे। उप मुख्यमंत्री ह श्रम विभाग के अधिकारी मन ला किहिन कि अपन कल्याणकारी योजना के प्रचार प्रसार ग्रामीण क्षेत्र में खास तौर से करें, जेकर से श्रमिक वर्ग के परिवार ला उनकर योजना के लाभ ज्यादा से ज्यादा संख्या में मिल सके। ये बैठक में अलग-अलग विभाग के जिला स्तर के अधिकारी मन अपन विभाग के अब तक के कामकाज के समीक्षा भी प्रस्तुत करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।